Ashika Kaure. Today's solo song competition. My song is Ganpati Stotra. Shri Ganeshaya Namaha Narada Vachana Pranamya Shilsa Devo Gauri Putram Vinayakam Bhaktavasam Sware Nityam Ayukkamaat Siddhaye Prathamam Vakratundam Cha Ekadantam Dutiyakam Trutiyam Krishna Pingaksham Gajavakram Chaturtakam लंबोदरं पंचमच्च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्धं तथाष्टमं नवमं बालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशी गणपति द्वादशी तु गजानन द्वादशैतानि नामानि सम्यक् पठेन्नर तद्विघ्नमयस्तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो विद्यार्थी लभते विद्या धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रो मोक्षार्थी लभते गति जपे गणपति स्तोत्रं षड्मासं फलते संवत्सरेण सिद्धिं च लभते मानसंशयः इति श्रीनारदपुराण संकष्ट श्री गणेश स्तोत्रं संपूर्णम्।